नाज़रीन, हैदराबाद में सुभाणे थींदड़ ज़िमनी बल्दियाती चूंडनि जे हवाले सां ज़िले पुलिस सिक्योरिटी प्लान जारी करे छॾियो आहे। वधीक तफ़सील मालूम कयूं था सलीम मल्ला खां। सलीम, छा अपडेट आहे? जी बिल्कुल, हैदराबाद में सुभाणे 24 सितंबर ते थींदड़ ज़िमनी जेके चूंडूं आहिनि उन हवाले सां ज़िले पुलिस सिक्योरिटी प्लान जारी करे छॾियो आहे। सिक्योरिटी प्लान तहत ज़िले में मजमूई तौर ते 18 पोलिंग स्टेशन क़ाइम किया विया आहिनि, जेके 5 यूनियन काउंसिल यूसी 49, 106, 94, 50 ऐं यूसी 112 शामिल आहिनि। हिननि तकनि ते हिकु चेयरमैन, हिकु वाइस चेयरमैन ऐं 4 जेके जनरल काउंसिलर समेत कुल 6 सीटुनि ते चूंडूं थींदियूं। हुसड़ी, हाली रोड, ए सेक्शन, पिञारी, सखीपीर जे हदुनि में थींदड़ पोलिंग स्टेशन ते 220 सिक्योरिटी अमलदार मुक़रर किया विया आहिनि। मोबाइल पेट्रोलिंग जे लाइ 74 जेके पुलिस ऑफिसर, जिन में 7 DSP, 10 SHO, 72 जवान मुक़रर किया विया आहिनि। क्विक रेस्पॉन्स फोर्स जा जेके 100 एहलकार मुक़रर किया विया आहिनि। मजमूई तौर ते 450 खां वधीक जेके पुलिस एहलकार आहिनि सिक्योरिटी जा फराइज़ सरअंजाम ॾींदा। पुलिस मूजिबि मोबाइल पेट्रोलिंग ऐं क्विक रेस्पॉन्स फोर्स हर वक़्तु तयारु रहंदी त जीअं कंहिं बि हंगामी सूरत ते फौरी कार्रवाई करे सघिजे। ज़िले पुलिस अवाम खे अपील कई आहे त हू पुरअमन रहनि ऐं पंहिंजो जेको वोट आहे उहो आज़ाद न ऐं पुरअमन माहौल में विझनि। कंहिं बि शरपसंद खे चूंडुनि जो माहौल ख़राब करणु न ॾिनो वेंदो। जी सलीम, अपडेट ॾियण जे लाइ महिरबानी अव्हां जी।